आई भैया शादी के एगो ऐसन दहेज प्रथा चलल बा कि एगो बाप कैसे रो रहल बाड़े जे आप अपना बेटी के शादी कैसे करम, ये लेके कैसे कवि के भाव बा और कवि कैसे कहतरन हो। ये बहुजान भाई तने एक हाथ देखावत तन आवत तन तावला मारत मरबो। युग ऐसा हो गइल बा कि समझ में नहीं आवत कि आजकल शादी के तरह हुई। हे भैया सुनी, सबसे भागा बेटी के बाप बा, सबसे भागा बेटी के बाप बा, सबसे भागा बेटी के बाप बा। केहू के दोष नहीं खे, केहू के दोष नहीं खे, केहू के दोष नहीं खे, ए जुग के शराप बा। सबसे भागा बेटी के बाप बा, सबसे भागा बेटी के बाप बा। जी हो हाँ केहू ई नहीं के समझ कि काल हमरो ऊपर आई। हाँ करकट के घर बा, 8 लाख रुपया मांगता हुआ हीरो होंडा गाड़ी। सही कले है बबुआ। म्यूजिक अयान बाबू पंडितपुरा। बेटिए से कदिना बनेली नारी, बेटिए से कदिना बनेली महतारी। हे भैया अगर बेटी ना रहेगी तो ये सृष्टि कहाँ से हो। यह बेटी एक दिन महतारी बनेली तब वो लोग लड़की सम के जरावत का हो। हाँ हो बेटिए से दुनिया बनल के अपने आप बा, बेटिए से दुनिया बनल के अपने आप बा। सबसे भागा बेटी के बाप बा। केहू के दोष नहीं खे, केहू के दोष नहीं खे, केहू के दोष नहीं खे, ये जुग के शराप बा। सबसे भागा बेटी के बाप बा, सबसे भागा बेटी के बाप बा।